चल दई, मुँह ते गगरा धर के मैं पानी जावत हवं। कोन जन ए भैया मिलही का नहीं मिलही ते। चल या, मोर दीदी मोला पानी लाबे केहे हे, जाथंव मैं तरिया जाहूं जल्दी। आई, ए पार्वती। काय दीदी? आई, कहाँ जाथस या? मैं दे तरिया पानी बर जात हूँ दीदी। ए सुनत बहिनी, महूं सोचत रहेंव, अदे जन गगरा धर के जावत हवं। कोन जन ए भैया मिलही का नहीं मिलही कहत रहेंव बहिनी, बने भेंट होगिस या। दीदी, हाँ। अतिक बड़ बस्ती वो, काकरो घर के बहू बेटी तरिया नंदिया म रहेच रथे या। आई, ले चल जाबो या। ले चल दीदी। आई, ले चल बहिनी। ले चल। आई, ले चल या। ले चल। आई, ए पार्वती। हाँ दीदी। ए सुनथस या? हाँ। ए दे तैं मिल जतस ना, त मैं अपन घर के सारी दुख ला गोठिया लेथंव, बने लगथे बहिनी। सही बात हे। मैं घर में रहिथंव ना, हाँ। मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। काबर रोथो दीदी? का करबे या? हाँ। मैं घर में रहिथंव ना, ते मोला लोग लइका के मारे में कोई तरह नहीं मिले बहिनी। सही बात। ये दे निकल जाथे त निकल जाथे या। हाँ। मैं घर में रहिथंव, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। झन रो दीदी। चुप दीदी, चुप हो, काबर रोथस, चुप। तैं मोला छोड़ी के कहाँ चल दिए जोड़ी, तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। दीदी चुप। नाना नाना लोग लइका ला मोर घर में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी, तोर बिना मोला भुकुर भुकुर लागत हवय राजा। कोनो मेर फांसी लगा के मरि गे होबे जोड़ी, लहंगर बरोबर ओरमे होबे राजा। कोनो मेर कुआं बउली में कूद के मरि गे होबे जोड़ी, टेटका मेचका बरोबर उफले होबे राजा। देवारी तिहार के दिन मुदरा ले जावत रेहे, कोहड़ा चोरावत रेहे जोड़ी। लावत रेहे, रांधत रेहेंव, खावत रेहे तीन कड़ाही। लोग लइका ला मोर घर में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। तरिया नंदिया में रोवय दीदी, चुप, चुप। ले चुप। आई सुनथस या? हाँ। परांदी ना, हमर गुड्डू बाबू से न बड़ झगरा होन बहिनी। आई घर में तुमन दुई एक दुआ काबर झगरा हो दीदी? आई सुनथस, मैं कही पर या। सुनथस जोड़ी, तुंहर प्रोग्राम हा ए धुमाम लगे हवे राजा। आई वहाँ तुंहर घर बड़े डांसर बनथे दीदी। आई हमर जोड़ी ना डांसर नहीं बने, हमर जोड़ी ना तबला बजाथे बहिनी, कोई मानथे? आई वहाँ तबला बजाथे वो। हाँ, हमर जोड़ी ना अच्छा मार बुकनी, बुकनी का, बुकनी का, बुकनी का, बुकनी। तबला बजाथे बहिनी, कोई मानथे? ते मैं कहे पर या, सुनथो जोड़ी, तुंहर प्रोग्राम धुमाम लगे हवे। ते तुमन हा घोटवानी सो लेहू ना, तुमन हा उही डहन ले, तुमन 10 ठन नरियर लेहू। 2 किलो सोंठ लाबे, अउ 1 किलो घी लाबे केहेंव बहिनी। अइसनेच केहेंव, अउ मैं कहींच नइ केहेंव। हाँ दीदी, वो तो सुंदर सुंदर बात केहे हो। ऐ, बड़े सुंदर बात हे ना, हाँ। अइसनेच केहेंव, अउ मैं कहींच नइ केहेंव। तहन मार लौड़ी धर लिस हे, अउ मार चरा चस माइस रोगहा। ते कइसे अलकरहा गोठियाथस दीदी? अपन के पति हमेशा देवता के समान होथे या, अइसन रोगहा किरा नइ पारय। ऐ, सुनत हस या? हाँ। सुंदर प्रेम करथे, सुंदर मया करथे, ते जोड़ी ना, ए देवता के समान या, ए मारथे ना, ते राक्षस के समान हे बहिनी। दीदी, उकर मारे के धरम हे वो, का होगे दू चार चटकन मार दिस त, अइसन रोगहा किरा नइ कहय दीदी। ऐ, का करबे, कहीं बरतन, बइठ के गोठियाबो या, खड़े खड़े ना, मोर कइसे गरमासी लगथे पार्वती। लगत होही दीदी। ऐ, बइठ के गोठियाबो बहिनी। आओ दीदी। बइठ के गोठियाबो या। ऐ बदरा दीदी, ए गघरा कइसे होही वो? ऐ, ए गघरा कहीं नइ होय वो। ऐ। ऐ, ए पार्वती। काय दीदी? ऐ, एक बात कहां या? एक बात किथस दीदी, तैं 10 बात कहा ना हो। ऐ, मैं तोला पूछंव या। हाँ, हाँ। तहूं ना, ए बड़े घर के बेटी आस। ऐ, ए बड़े घर में आए हवस। किस्मत आय दीदी। ते तोला ना अब्बड़ के दुख पाथे कथे दरी गई मानते। हाँ, मैं तरिया नदिया जाथंव, गली खोर में लेगा देथंव, सब गोठियाथे गे मानते। तोला ना अब्बड़ के दुख पाथे कथे बनी गई मानते। हाँ, टिकली बर, फुंदरी बर, इसनु बर, पाउडर बर, नपकालिस बर, फीता बर, लुगरा बर, पोलकर बर, चूरी बर, चाकी बर, खिनवा बर, बाला बर, इसनु बर। अब्बड़ के दुख पाथे कथे, त मैं तोला कथंव आय। हाँ। तुंहर घर में कहींच के कमी नइ हे। हाँ दीदी, हमर घर में कहींच के कमी नइ हे वो। हाँ, तुंहर घर में कहींच के कमी नइ हे। तुंहर घर में चाउर दार, तुंहर घर में अरसी, बड़े बड़े घर दुवार, मुड़का वाले परछी रे बहिनी। हाँ दीदी, एदे बड़े बड़े घर दुवार, मुड़का वाले परछी वो। त एदे तैं पानी आथस ना, हाँ, हाँ। त कोनो दिन चाउर ला बेच देथे, हाँ। कोनो दिन धान ला बेच देथे, हाँ। कोनो दिन गहूं ला बेच देथे, कोनो दिन चना ला बेच देथे। अउ तैं नइ बेचते ना, हाँ। ते तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोला पइसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नपकालिस, फीता, लुगरा, पोलका लेते कहत रहेंव या। ए दीदी, ए गोठ ला तैं कहाँ सुनथस वो? सरी चीज के पूर्ति ल हमर जेठ जेठानी मन लानत हवे। आय, जइसन पहिरत तइसन एदे हमला पहिरावत हे, जइसन अपन खात हे वइसन हमला खवावत हे। अउ खंगे पड़े के हमला 2 रुपया, 4 रुपया देतेच रथे दीदी। ऐ, सुनत हस या? हाँ। अपन घर के ना, जेठ जेठानी मन 2 रुपया, 4 रुपया देथे, काय थर बैरी? ले, हमू रे, उसने देरानी जेठानी वाले। ऐ, तुमन के देरानी जेठानी दीदी? ऐ, हमन पांच झन होथन या। ऐ, वाह, पांच झन वो। हाँ। दीदी, तैं बड़े अस का वो? ऐ, मिहत बड़े रे बैरी। मैं ना, कोनो दिन चाउर ला बेचथंव, कोनो दिन धान ला बेचथंव, कोनो दिन गहूं ला बेचथंव, कोनो दिन चना ला बेचथंव। अउ एक दिन कहीं ते नइ मिलिस ना, बिजहा उरिद ला बेच दे रे बैरी, कोई मानते। ते मैं तोला कथंव या, तैं नइ बेचते ना, त तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोला पइसा दे देतेंव। आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नपकालिस, फीता, लुगरा, पोलका लेते, देते, खाते, पीते, लइका देते, सियान देते, अरोसी देते, परोसी देते, आरा देते, तैं तोर बर कहा। गौरी मान, ये दे अतना दिन होगे घर म आए वो, एक लइका के महतारी हो गेंव। आज ले मैं एक ठक टिकली बर ए घर म दुख तकलीफ ल नइ पाहूं, त मैं 5 कट्ठा चावल ल काकर बर बेचहूं अउ का चीज बर बेचहूं? ए घर म त एक झन मोर चंपा बेटी खवइया हे। दीदी, मैं चावल नइ बेचंव या। ऐ, ए पार्वती। हाँ दीदी। ए बात ल ना, तैं काकरो से झन गोठियाबे या। मैं ना, रात का कहिथें कि अइसने खेल मजाक लगा, झन गोठियाबे आय। दीदी, अतना दिन होगे वो तोर संग दुख सुख के बात ल गोठियाथंव, त कहीं बात ल कोनो मेर गोठियाहूं वो? ऐ, नइ कहेस या, नइ कहेस, गौरी माँ से नइ कहेस। त मैं जानथंव दीदी, ये मजाक बात ल। ऐ, ले उठाया। ऐ, आओ दीदी। ऐ, धीर लगा के उठाबे पार्वती। आओ दीदी। धीर लगा उठाबे बहिनी। धीर लगा के उठाबे बहिनी। ये देख, मार ये देख, वो। टार वो। हरद ले थोत से बैरी, हमर कन्हा म लप ले करिस रे बैरी। अब्बड़ लूसियास वो दीदी, टार। ऐ, धीर लगा उठाबे ना। ले दीदी। अपन हरद ले छोड़ दिस। ते गगरा ले आ। ऐ, ले मैं जात हंव, ऐ। ए ओ। अउ घर में कोन हे? हमर घर में? हाँ। चंपा के बड़े बाबू, अउ ओकर बाबू ह ओ दे खेत डहर गिस हे, दीदी घर में आगी बारे हे। आई, सोनबती हवय का? हाँ। जात हे, मैं तो घर डहर बइठ लूँ, त अपन घर डहर जाहूँ। काबर ए दे निकल जाथो त निकली जाथो बहिनी। मैं घर में रहिथों ना, मोला लोग लइका के मारे पे कोई टरे नइ मिले वो। आई, के झन हे लोग लइका दीदी? आई, मोर पाँच झन टूरा टूरा हे बहिनी। आई, वाह, पाँच झन वो? हाँ। दीदी, ए दारी तोला दू झन जांवर जिहां नोनीच नोनी दिही वो। महूँ लगथे वो, अब ए दे नहीं, मैं पाँच छह झन जांवर जिहां टूरी हों तइसे लगथे रे बैरी। आई, ले जात हँव या। आई, ए सोनबती। आई, कोन हस वो? आई, मैं बदरा हों सोनबती। आई, बदरा दीदी आस? हाँ। चला घर डहर बैठ दीदी। आई, काय बुता करत हस या? ए लकर धकर भात ला पसात रहेंव दीदी। आई, अउ का साग रांधे हस वो? आई, मछरी ताय दीदी। आई, तोरे घर के साग बने रे बैरी। अउ तुँहर घर दीदी? आई, हमर के साग ला झन पूछ या। आई, कहूँ मैं बाजार के लानथों दीदी, जुच्छा थोरे खात हों दई। आई, हमर के साग ला कहे ना, तरिया के तीन टोंक, कुआं के पचरी, हमर घर पचपचा भांटा साग, तुँहर घर मछरी रे बैरी। अच्छा दीदी, मछरी वो। आई, दू फर देबे बहिनी। आई, दू फर कहिथस दीदी, एक कटोरी लेग जाबे नो। मोला ना, अइसन शरीर में ना, मोला मछरी साग बर कट, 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 कट लगथे यार। लगत होही दीदी। आई, का करबे, अब बइठ के गोठियाबो। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोला कइसे गरमासी लगथे सोनबती। लगत होही दीदी। आई, बइठ के गोठियाबो न बहिनी। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। हाँ, बइठ के गोठियाबो रो घलता। बइठ के। आई, ए सोनबती। आई, का दीदी? आई, एक बात कहँव या? आई, एक ठन का बात हे, 14 ठन बात गोठिया। आई, मैं तोला पूछथँव या। तुँहर घर में ना कहींच के कमी नइ हे। कहींच के कमी नइ हे दीदी। हाँ, तुँहर घर में ना चाय पत्ती हे, शक्कर हे, स्नो हे, पाउडर हे, नपकालिस हे, फीता हे, लुगरा हे, पोलकर हे, चूरी हे, चाकी हे, खिनवा हे, बाला स्नो हे। का चीज हे दीदी? हाँ, कहींच के कमी नइ हे। कहींच के कमी नइ हे। त 5 कट्ठा चांवल ला वो पार्वती ती दुकान में काबर भेजवास वो? आई, ते कइसे गोठियाथस दीदी? पार्वती घर में सरी चीज के पूर्ति ल हम करत हन दीदी, ओकर बाद चांवल लेगही वो। गई मानथे बहिनी, 5 कट्ठा चांवल ना पार्वती दुकान में लेके बेचिस रे बैरी। का दीदी? पार्वती के घर में 10 साल होगे दीदी, बहिरीच ले भीतरी में लाथे, भीतरीच ला बहिरी में निकाले दीदी, ते हमर घर जाओ तो खुला तर। गई मानथे बहिनी, दुबराज धान के चाउर रट रट ले देखे बर आँखी से आंसू चुह गे। आई, दुबराज धान के चाउर? हाँ। अभी चलो था दीदी। आई, उही चाउर ताय रे बैरी। आई। लेके बेचिस वो, रट रट ले मैं देख मोला किच लग गया। आई, काकर दुकान बेचिस दीदी? आई, वो दुकान में लेके बेचिस वो। आई, काकर? आई, त मैं दुकान वाले कइसे नाम लुहूँ? ओला मैं कुरा ससुर मानथँव बैरी। आई, ओकर बाई ल थोरे मानत होबे दीदी। आई, मैं तो ओकर बाई ल मामी सास मानथँव। आई, ते तो नता मानथस दीदी। ओला ना, मैं बिहाता तक के नता मानथँव या। अउ आगे रे वो? हाँ? आई दीदी, काकर दुकान बेचिस वो? आई, ओ, तोप सिंह के वो। ले ना दीदी, अबर झोंक से कथवाए, उसन बहू बेटी मन ला बिगाड़थे दीदी, हाँ। हाँ, लेके बेचिस हे, अब मोला देखिस तोप सिंह नहीं, त भीतरी में खुसर गे रे बैरी। दीदी, जब के घर में आना ना, तब के कमाई के मारे बस गोड़ हाथ चट टूट गे वो। हाँ, तैं कमा कमा के, तैं बहरी के तैं भीतरी में लाए, अउ भीतरी के रोज के लेग लेके बेचे, अइसने बनथे। त मैं कइसे कर कथों दीदी? अउ कहाँ गे वो पार्वती? पानी के 1 घंटा हो गे। हाँ, अउ पार्वती कोई पानी लाही ना, तैं ओला मार के निकाल देबे, ओला 1 मिनट झन रखबे। हाँ दीदी, तुरंत मार के निकालहूँ, हाँ। तैं मोर बात ल मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। मैं तोर बात ल मानहूँ, मोर जुग जुग ले, मोर जुग जुग। हाँ दीदी। ले उठा बहिनी। हाँ दीदी। ऐ, धीर लगा उठाबे सोनबती। ले दीदी। धीर लगा उठाबे। ले दीदी। ले दीदी। ले दीदी। ऐ, दे गगरा ले आ। ऐ, ले मैं जात हँव, आय। हाँ। हाँ, देख के, ओ पार्वती कोई पानी लाही ना, त ओला मार के निकाल दे, 1 मिनट झन रखबे। हाँ दीदी, तुरंत मार के निकालहूँ, हाँ। तैं मोर बात ल मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोर बात ल मानहूँ, मोर जुग जुग ले, जुग जुग। हाँ, ये बने काम के बिगड़इया। अरे बिगड़े काम के बनइया, मोर नाम हे बदरा, धर के जाथंव मैं पानी गघरा, घर घर करथंव मैं झगरा, गली खोर में कचरा, अउ मोला कथे चुगलहीन बदरा, चुगलहीन बदरा। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा मोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा मोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। सुनता ओकर मैं हा तोड़ाथंव, इही मोरे काम दाई वो। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा मोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। चल या, मोर दीदी मोर रस्ता देखत होही, पार्वती ले पानी नइ आहे कहिके। मोरे असन सब बहिनी मन ला जेठ जेठानी मिलय वो, मोर बर अब्बड़ मया करथे आ। हलेक मोर जेठानी हे, फेर मोला पाट के बहिनी बरोबर मानथे। एक पल मैं ओकर बिगर नइ रह सकंव। जाथंव मैं जल्दी घर जाहूं। दीदी। का हो गे? ए दे दीदी, मैं पानी ले आ गेंव दीदी। पानी लागेस? हाँ। पानी लागे त बने करेस, भुइयां मड़ा देते, मोर मुड़ी मड़ा दे। दीदी, आन दिन आ दीदी, सुंदर हंस के बोलत रहे, गोठियात रहे दीदी, आज कइसे करू करू बोलथस दीदी? हाँ, ते पानी लागेस, त तोर आरती उतारों का? दीदी, ये तुंहर मन के सुंदर आरती उतारे के, अउ ये पाँव परे के मोर धरम हे दीदी। पार्वती, हाँ। ए घर में सोलह सिंगार पूर्ति हम करत हन। ओला गांव बस्ती सबो जानत हे दीदी। पार्वती, तोला घर में का चीज के कमी पड़त होही? 5 गाड़ा चाउर धर के दुकान बेचथस, 5 गाड़ा चाउर धर के दुकान बेचथस, अइसने बनथे का? दीदी, ए घर में अइसे मोर बर का चीज के कमी दीदी, तेमा मैं चावल बेचहूं दीदी? हाँ, तैं नइ बेचत हस, त मैं बेचत हंव। चल निकल जा, चल। नहीं दीदी। हट जा। और खर्चा रहेंगे, चल। जा, जा, मार जा। चल हट, और मुर्दा रहेंगे, ये पाइला का खर्चा रहेंगे। वाह दीदी, आज तैं जइसन खावत हस दीदी, वइसन मोला खवावत हस। तैं जइसन पहिरत हस दीदी, वइसन मोला पहिरावत हस। ये घर में अउ का कमी दीदी, मैं चावल बेचहूं दीदी। हाँ पार्वती, मैं जइसन खात रहेंव तइसन तोला खवात रहेंव, मैं जइसन पहिरत रहेंव तइसन तोला पहिनात रहेंव। मोर छोटे बहन के सोलह सिंगार पूर्ति करत हतारी, तब घर में चोरी करत हस, जा दुनिया निकल जा, नहीं दीदी। भाग जा। और खर्चा ये, जा। वाह दीदी, आज तो ये घर में मोला दुलौरीन बहिनी बना के राखे दीदी। पार्वती। आज ये दुलौरीन बहिनी के तैं बारा गति करत हस दीदी। मैं का बारा गति करत हंव? तैं मोर घर के बारा गति कर। नहीं दीदी। हट। तोरी दुलौरी। बहिनिया दीदी। पार्वती, तोला सिंगार पूछ कर धरतारी, तोर मुंह पर ये। तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी न बहिनिया, तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, हाँ, तोरे पार्वती, दुलौरी न बहिनिया दीदी। तोर दुलौरी। आ, जा, जा, बुआ, कहाँ से कहूँ? बहिनिया दीदी, तोर दुलौरी न बहिनिया दीदी, तोर दुलौरी न बहिनिया। कोरा मा मोला ले ले वो, तोर दुलौरी न बहिनी। कोरा मा मोला ले ले वो, तोर दुलौरी न बहिनी। कोरा मा मोला ले ले वो, तोर दुलौरी न बहिनी। कोरा मा मोला ले ले वो, तोर दुलौरी न बहिनी। मैं तुमन ला छोड़ के कहाँ जाहूँ दीदी? आज ये घर में एक झन हमर चंपा बेटी खवैया हे दीदी। हाँ पार्वती, एक ठन खइया के तो ससुर दिस, चल धर के दुकान, वो दुकान पे ते हतारी, आज आगे त आगे से दरवाजा में, अउ वहाँ पे तोर हड्डी पट्टी तोड़ के बैठा दूँ। नहीं दीदी। हट। ओ फटा रे, जा। वाह दीदी, आज तैं कोन जनम के बदला लेत हस दीदी? मोला चंपा के बाबू पूछही त मैं का जवाब दूँ दीदी? अरे चल गा, मैं खेत डार देखे बर गेंव, उही डार बइठ गेंव। अउ शिव भाई रुख छांह में बइठे हे, वो भुखा गे। ए शिव, ए शिव। अरे मैं खेत ल देख के जल्दी आत रहेंव भाई, वो पड़ोसी भैया घलो करिस अपन खेत ल देखे ला। वो कथे, "कोन ना भैया, महूँ जाहूँ घर गा," किहिस। एक कन गोठियात बतात मेड़ में बइठ गेन भाई। यहाँ ते बेरा ढरक गे, तोर भौजी मोर बर खिसियाही, ते लइका ल खेत में लेके भूख मार डरे कि। चल तो जाबो जल्दी घर डहर। चल जल्दी। चल जल्दी जा। ए सोनमती, ए सोनमती। हाँ वो, मैं कुकुर बरोबर चिल्लावत हँव, मैं कुकुर हँव, तोला चाबिहँव ना त बिख लगही, ते मर जबे। हाँ, 18 नखिया बिख नइ रहय, 20 नखिया कुकुर में बिख रथे। काबर भैया, 20 नखिया कुकुर हे, अब चाबही त मरबे, नइ बाँचस, हाल करत हे। आज एला का हो गे रे, माँ बगिया सही बोलत हे। अरे दुनिया खेत खार ले कमा धमा के सुनी लगा के भोजन ला खवा देतिस। मार बगिया सही आए बाएं बोलत हे। मैं तोर अभी भाषण नइ सुनँव, मोला लगत हे जोर से भूख। घर में खाना चुरे के नइ चुरे हे? चुर गे। चुर गे, तोला पानी दो खाए बर दे। हे ले पानी। ए शिव भाई। का हो गे? चल तो गोड़ हाथ धो। कइसे करबो? खाए बर बइठबो, तोर भौजी खिसिया गे रे, मैं आए बफल गे हो हाथ। भूख के मारे परान ह छूटत हे, अउ एकर गोड़ हाथ धोवई सुसे हे। ला भौजी दे खाए बर, जल्दी भूख लगत। त गोड़ हाथ ला धो लेना भाई। ठंडा लगा, चुपचाप बइठ हो। ला दे खाए बर हो। ये ले। अइसन हो गे, आज बगिया गे रे। भोजन ला घलोक पटक के देत हवा भगवान। अब भाई बर घलोक लावो। अरे शिव बर घलोक ला ना वो। एकर कान नइ सुना भैरी का रे? अरे, तेहा काबर चिल्लाथस गा? मेंहा जान डरे हंव। काला? आज हमर गांव में अगनू वर्मा घर का होइसे? छट्ठी होइसे। छट्ठी होइसे। हाँ। त भात खवइया आय रिहिसे। हाँ। नंगत झन सगा आय रिहिसे। अच्छा। त उकर घर ना पतरी ह कम पड़िस होही। अच्छा। त हमर घर के थारी ल मांग के लेगे हे। हाँ। हमर घर अभी थारी नइ हे। अच्छा। त कामे खाए बर दिही कथों गा। सब बात ल तिही जान डरथस, हमर बात ल काटी देथस। कोई बात नहीं भाई, हमर घर थारी नइ, दोनों भाई एक ठन थारी में खा लेथन। महूं उही चला कहा। ए जइसे शिव भाई, हमर नान नान रहन ना भाई, त हमर दाई ह कटोरी में बासी ल दे भाई, अउ दोनों भाई चिभोर चिभोर खात रहन शिव भाई। शिव भाई, ये भाई के खाना नोहे भाई, ये भाई के प्रेम हे। आज भगवान हमर भाई भाई के प्रेम रखे भाई, त ओसन थाली में खाए के मौका लगिस भाई। वइसने टाइप के ये बस्ती वाले भाई मन के प्रेम ला भगवान ह सदा दिन ओहो, ओमन के थाली में। कतिक बस्ती वाला प्रेम रखा सतारा, तोर भाई खा बैठा, चल चल। वाह भगवान, आज मोर नजर के सामने में का देखत हंव? आज मोर भाई खास सदा झटे बोलो, ओकर बाई the. ओकर बाई the. हाँ। वो दिन के सुरता भुला गे। जे दिन मोर घर में तोला लाएंव, तोला उही दिन केहेंव, मोर भाई नादान हे, छोटे बच्चा हे। आज महतारी के सुख जानिस, ना बाप के सुख जानिस। आज एक बच्चा ला मैं तोर कोरा में डालत हंव, चाहे ते देवर मानस, चाहे बेटा मानस केहेंव। आज बेटा समझ के अपन गोद में बिठा ले, खाना खवाए, लोरी गा के सोवाए। आज छोटे ला आज बड़े करेस, घाम के तो छाँव मिलेस। आज पढ़ाएस लिखाएस, बड़ करेस, बिहाव करेस। आज वो लइका तोला महतारी समझे, तैं ओला बेटा समझेस। अब आज तो ओकर खात 17 झटकत बेईमानी, काहे से मोर भाई गलती करिस, ओकर खात 17 झटकत हस। ओकर बाई the केहेंव ना? ओकर बाई the. का बात हे भौजी? जा तोर बाई पूछ। भौजी, आज तक से कहीं बात ला मैं पार्वती ल नइ पूछेंव भौजी, ये बात ला तोला बताए लगही भौजी। अच्छा मैं बतांव बाबू। हाँ भौजी। सुन बाबू, पार्वती घर में 16 सिंगार पूर्ति हम करत हन। ओला तो गांव बस्ती सबो झन जानत भौजी। पार्वती ले घर में का चीज के कमी पड़त होही? 5 काड़ा चाउर धर के दुकान बेचथे, 5 काड़ा चाउर धर के बेचथे, अइसने बात हे का? अरे, ये चाउर बेचे के मोर घर में नवा बात होवत हे। 5 काड़ा चाउर ओकर दुकान में, ओकर दुकान में बेचिस, तैं बेचत देखेस, चाउर ला पकड़े त लाग देखान मन चावल ला। मैं गेंव दुकान में, त दुकान ला बंद करके कौखर नहाए बर सिरा गे। अरे वो सिरा गे, सिरा गे, मैं तो जिंदा हूँ, लागे चावल ला देखाना। आज वो निकलथे फोकटे फोकट अब लोग लगाथस, वो चावल के चोरी नइ करे। वो नइ बेचे, मैं बेचे हंव। अरे तहूँ नइ बेचे हस। भैया, हो सकथे पार्वती ह काकरो बुध में आए के बाद 5 काठा चावल ला लेके बेच दिस होही गा। कम से कम मैं कनिक पार्वती ल पूछ लेथंव भैया। वाह शिव भाई, तहूँ एकर बुध में आ गेस। आज ये बात ला बोल देते, बोल देते, लेकिन ये बात तोला नइ बोलना रहिसे। आज बहू के ऊपर में तोला विश्वास नइ हे, जाके पूछ ले तो जा, पूछबे। शिव भाई, आज बहू ले घर में आए, 10 साल होगे, एक लइका के महतारी होगे। अरे बहरी में जब सरा काड़ी पड़ तो घर में लाथे, घर के बहरी निकाले। आज वो चोरी करी हुआ है। आज मोर घर में बहू बन के वो लइका जरूर आहे, लेकिन वो लइका ल मैं अपन बेटी के दर्ज दे के रखे हंव। गोड़ के नख से लेकर सिर तक के सारे सिंगार हम करथन। का अइसे कमी पड़िस, वो चोरी करही? अउ तैं कहथस, "भैया, जाके पूछ, जा, पूछबे।" शिव भाई, तोला विश्वास नइ, जाके बहुत पूछ ले, लेकिन बहू के ऊपर मोला पक्का विश्वास हे, वो चावल के चोरी नइ करे, नइ करे। आज ये सुनता के घर में ना, ये दुर्मत ला के ये खड़ा करे, वो दुर्मत खड़ा कर कुछ नइ हो मोर। अरे दुनिया के बाहिर मोर घर आए ही हे का? अउ आ मोर पाछू पाछू। हाँ, तोला लाज लगत हे, ते पछवा जा, मैं भाग। लाज लगत हे, आगू रेंगे बर। हाँ, हाँ, हाँ। अरे बहू बेटी सब घर गांव सब घर आप, फिर तो जैसे आए, आज तोला मेरे काम और लगाऊं कपाल ठेसा दो, कहते छोड़ा दे, देखता मैं आज। ए पार्वती, ए पार्वती! काय चंपक बाबू? काय चंपक के बाबू? पार्वती! हाँ। आज का नवा नवा बात सुनत हंव पार्वती। का नवा नवा बात किथो चंपक बाबू? पार्वती, आज मोर घर में आए तोला 10 साल होगे पार्वती। एक लइका के महतारी हो गेस पार्वती। एक गांव में तोर नाम सुने रहेंव, लेकिन बदनाम नइ सुने पार्वती। का बदनाम किथो चंपक बाबू? पार्वती, आज तोर 16 सिंगार पूर्ति करइया मोर बड़े भैया, मोर बड़े भौजी हवे, लेकिन तोला का चीज के कमी पड़िस? ते 5 कट्ठा चावल दुकान बेचस, 5 कट्ठा चावल दुकान बेचस, अइसने बनथे रे। आज गोड़ के नख से लेकर सिर तक सिंगार पूर्ति तुमन लानत हो चंपक बाबू। ये घर में मोर बर अइसे का कमी ते मैं चावल बेचेंव? अरे बाप रे! ये घर के चावल ला तैं नइ बेचेस, त का ये घर के चावल ला मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी बेचिस हे? आज ये घर में एक झन हमर चंपा बेटी खवइया हे चंपक बाबू। मैं काकर बर चावल बेचेंव? अरे बाप रे! आज तोला संसो रहितिस हे हत्यारिन। आज मोर एक झन छोटे चंपा बेटी खवइया कहिके, त 5 कट्ठा चावल ला ओ दुकान में लेके ले बेचस। मोला कुटी कुटी काट ले, चाहे मार ले चंपक बाबू। चाहे मोला मार चाहे तैं निकाल, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ? घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ? अरे बाप रे, ए घर ला छोड़ के कहाँ जाहूँ कथस? अरे कोई दुनिया में निकल जा, कोनो में फांसी डोरी लगा के मर जा। अरे तोर जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक है रे। घर ले राजा तो, घर ले।